अरे भाई क्या कर रहे हो? क्या करे भाई, बहुत टेंशन में है। शरीर से पसीना क्यों निकल रहा है? क्या कर रहे हैं, दिन रात रोटी बेलना पड़ रहा है। जाए कोरोना साले इका तू कइला, घरे में हमें मेहर मौग बनैला। अरे खाली गन में गइबा कि लइको खेलइबो। जाए कोरोना साले इका तू कइला, घरे में हमें मेहर मौग बनैला। सचे मिल गइल मौगी बिया कायर रे, कायर रे। खाना बनावे सारा काम करावे, अपने खेले ले फ्री फायर रे। खाना बनावे सारा काम करावे, अपने खेले ले फ्री फायर रे। देखो भाषण का बड़का पारवा का तहर बाबूजी खींची है। ठीक करो ना, एकरा बहिनी के बर्बाद कर देले बा। बियाह के बेरा तो पापा तहर कहत रहे बेटा हमर बड़का नौकरी करे। म्यूजिक बाय तो इ नौकरी नहीं किस करावत, अपना बाप के बियाह करावत रे का। चलो चलो सारा काम करल बा, लाग जा। लागत मेहर के गुलामी करे के पड़ी जिंदगी में। दिन भर सुत रहे पलंग पर जाके, डरे ना हमारा से तनिको की हरदम मोबाइल चलावेले, की रोटी हमारे से बेलावेले। त का करी, मोबाइल का तहर बाप किन के देले बारे, त हमर भाई भेजले बा नई। दिन भर सुत रहे पलंग पर जाके, डरे ना हमारा से तनिको की हरदम मोबाइल चलावेले, की रोटी हमारे से बेलावेले। मने भइल बाटे भीतरी से घायल रे, घायल रे। खाना बनावे सारा काम करावे, अपने खेले ले फ्री फायर रे। खाना बनावे सारा काम करावे, अपने खेले ले फ्री फायर रे। अरे का करे भाई, बहुत दिक्कत हो गया है। क्या भाभी, आप ही भैया को दुख देती हो? पति तो परमेश्वर होता है। अरे ढेर मत बोला लोग नी, कुछ चाहता लोग कि यहाँ से जइबा लोग। साफा में करने है क्या भौजी? त का करी, तरह का चाय पियाई का? भाभी जी प्रणाम, अब हम चलते हैं। ना आवा आवा है ने। सुनो सुपारी ओकरा चढ़ल बनासा, करे ना कवनो काम की चूल्हा हमर से फुकावावेले। ए गुडू बड़ा गजन करावेले। नैहर से दहेज लेके मैं तरह के बना के खिया, तू बैठल रह। सुनो सुपारी ओकरा चढ़ल बनासा, करे ना कवनो काम की चूल्हा हमर से फुकावावेले। ए गुडू बड़ा गजन करावेले। लॉकडाउन एगो बने गइल सायर रे, सायर रे। खाना बनावे सारा काम करावे, मिहरी खेले ले फ्री फायर रे। खाना बनावे सारा काम करावे, मिहरी खेले ले फ्री फायर रे। म्यूजिक बाई शारदा स्टूडियो बेलोर बाजार।